तरिया बे। चल। हे संगवारी हो, त संगवारी हो, आजकल के ना व्लॉग मन ना एक दिन के बाद, एक दिन के बाद आज संगवारी हो, त ओकर पीछे एक रीजन हवय। रीजन ये हे कि भाई कुछ भी व्लॉग बनाहा, मतलब डेली व्लॉग बनाहा ना, त व्हाट्सअप संगवारी हो, त स्वागत है आप मन मोर एक न्यू व्लॉग में। त सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। त करथन आज के व्लॉग ला, चला स्टार्ट। देख सकत हमन पहुंच चुके हैं, ये दे गौतम आय रिहिस लेहे बर, एती दुरबा पहुंच चुके हैं। और ये आदमी ला ना टाइम के बिल्कुल भी कदर नहीं है। क्यों? क्या हुई? पता है मोला कत्ता बजे फोन कर रहिस हवय संगवारी हो? मोला फोन कर रहिस हे 11:52 में, और रहिस कतना 12:40 में, समझ रहे हो? तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। लगभग 1 घंटा बाद आइस, 1 घंटा बाद आइस हे फोन करे के बाद। का करत का रहे इतना टाइम लगा घर में, तेला बता। भाई ठीक है। ये कोई जवाब नहीं है संगवारी हो, ये तो सानबो करबो का कहे लेके आए हे, अउ सानबो देखा। राजू कति भागे? अरे, भागे संगवारी। संगवारी हो, राजू ना ढाबा में ना हमारे लिए नाश्ता वास्ता ले गए हे। संगवारी हो, मैं नहा धो के एकदम रेडी हो चुके हूँ। और जरा देखा तो मन नहीं भरे ओकर अभी तक ले। कैसे, कब निकलबे तैं हा? मन नहीं भरे तोर? संगवारी देखा था। वाह, संगवारी हो, नहाथे तहाँ चला, ये मतलब निकलथन। और पता नहीं नहा धो के बाद, हाँ, का बोले? पास में आओ। रुका संगवारी, चला पास में चलथन। तो संगवारी हो देखा था? हाँ यार, बॉडी हो। एला बॉडी कथे त वो असली बॉडी ल का कहत होही? गजब बेइज्जती है। भाई, भाई, ज्यादा बेइज्जती मत उड़ा अपने। संगवारी हो देखा था? बोलना तो ज्यादा है। मस्त जोक मारा रे। ये हंस रे हलकट, हंस। मस्त जोक मारा रे। हाँ। वही मीम लड़ा रहा है मैं, टेंशन मत ले। आज है डे 2 और अभी आने वाला है गौतम, हाँ, यानी कि सीजी गौतम आने वाला है थोड़ा देर में, फोन कर रिहिस हे आथों करके। तो चलो आथे, तो हाँ, हमन निकलथन व्लॉग बनाए बर, ठीक है ना, ओला कुछ वीडियोस वगैरह भी बनाना है, तो चलो आथे तो हम मिलथन, ठीक है ना। ये देख सकत हे दे, सीजी गौतम। वैसे आने के मुहूर्त हम कैसे खड़े हैं। चल, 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 गाड़ी स्टार्ट कर। चलो, संगवारी हो, निकलथन है मतलब। ए, चुप बे। चल। अरे, संगवारी, बहुत ज्यादा वेट करवाए के बाद देखा था राजू। जल्दी बता। मैं डिप्रेशन में हूँ, जल्दी चलो। देखा दे। चल, चल, तरिया पार चल। जल्दी बता। चल, चल, चल। अरे कुछ नहीं है पगला, कुछ नहीं है। उसका पता दे, जरा मुझको बता दे, मैं उससे मिलूंगा। संगवारी हो, देखा था, हमन पहुंच चुके हैं ना रे, प्रमोशन। ये रिस्पॉन्स का आपका था यार। संगवारी हो, हमर राजू थोड़ा इंग्लिश में कम है, तो का हो गए, लेकिन बहुत स्मार्ट है। चला आगे चलथन। नहीं, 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 सालुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। थोड़ा जल्दी करे, काहे ना मोर बारात आ गई। क्या बोला तूने? अरे, बहुत बिजी लागत है आज। हाँ, दो तीन चार शूटिंग कर। कितना, कितना है, बता जल्दी। अरे, देख सकत हा, फाइनली आ चुके हैं गित्तू भाई हमार। अरे, फिर से हमारे पास आ चुके हैं दे गित्तू भाई है। हाँ, तो कछु बोलबे तहन सिर्फ हाथ ले हिला दे। बोलना तो। मैं फिसल गे रहे। व्लॉग आने वाला है। तो संगवारी हो, वो देखा ओकर व्लॉग आने वाला है, लेकिन सब्सक्राइब मोर चैनल ला करिए। मोर चैनल, मोर चैनल आगे। ठीक कहा संगवारी, जाके ना सब्सक्राइब करा एकर चैनल ला। चैनल का नाम बता। सीजी गित्तू 09। 09, है ना? हाँ, व्लॉग भी। हाँ। फिर से बोल, फिर से बोल। सीजी गित्तू व्लॉग 09। हाँ, ये मैंने बात, संगवारी भी इसने चैनल के नाम बता। तो संगवारी जाके ना, जेमन भी मोर सब्सक्राइबर हवा, तेमन अगर एकर वीडियो मन ला देखा, पसंद आई तो सब्सक्राइब कर दिए, ठीक है ना? बाकी चला, मिलथन थोड़ा देर के बाद, काबर के हम वीडियो बनाने वाला हन थोड़ा बहुत, तो चला, मिलथन थोड़ा देर के बाद, ठीक है ना? संगवारी हो, देखा, हमन के पहला वीडियो जो है बन चुके है, बन के एकदम रेडी हो गए है। आप मन देखे के लिए तैयार रहिए। और ये दूसरा वीडियो ना, ये दे, बनाए बर कोलांग आए हैं। तो संगवारी हो, हमन के वीडियो बनाए बनाए दारी, देखा का गेटअप लाए हैं। भैरा काका। हाँ, हाँ, सही जा रहे हो। देख लो। तो संगवारी हो, ये लोकेशन है, देख सकत हो कितना ब्यूटीफुल है संगवारी हो। आप मन ला लगथे त नहीं तेला बताइए, हमर घर मेर के है। बाकी ये देख, हमर स्टैंड हवे मेरा, वीडियो में ट्राइपॉड। आप मन। चला संगवारी। हे संगवारी हो, आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे है, सब्सक्राइब, ये सब्सक्राइब का होथे? संगवारी मोर चैनल सब्सक्राइब नहीं करे है, सब्सक्राइब करे जल्दी से। और ऐसे ही ना, मतलब मस्त मस्त व्लॉग देखे बर ना सब्सक्राइब करे, और कुछ नहीं। और नेक्स्ट वीडियो बहुत जल्द आही। और मैं आजकल व्लॉग ला ना बहुत ज़्यादा लेट लेट ले आत हूँ, का बोलथे, एक दिन के बाद। थोड़ा पास हो कैमरा में, जरा फोकस करो इधर आओ। तो संगवारी हो, आजकल के ना व्लॉग मन ना एक दिन के बाद, एक दिन के बाद आत संगवारी हो, तो ओकर पीछे एक रीज़न हवय। रीज़न ये है कि भाई कुछ भी व्लॉग बनाहा, मतलब डेली व्लॉग बनाहा ना, तो ये संगवारी हो, ये वो करत बनाहा, तो संगवारी हो, आप मन मजा नहीं आई। ठीक है, वीडियो में कुछ कंटेंट भी रहना चाहिए। ठीक है, मैं है ना थोड़ा सा लेट लेट व्लॉग लात हूँ, लेकिन सांस भर जाथे, एकदम सर्रा सर्रा बोलत हूँ संगवारी हो, लाइक तो बनथे। भैरा काका। अपना का बोलथे, सांझ हो गए हवय, अउ सांझ हो गए त संगवारी हो, रात भी होने वाला है, समझ लो। तो संगवारी हो, अब एकर बाद व्लॉग कहाँ बनी संगवारी हो, तो ना आप मन यहाँ तक व्लॉग ला अगर देखे होइहा त चैनल सब्सक्राइब कर दो संगवारी हो। हमन ना बहुत लाइक सब्सक्राइब जरूर कर दो संगवारी हो, ठीक है ना। चला पीछू पीछू तो संगवारी हो हमन ना, हाँ। तो आगे चला देखा है, ये देख तू साइकिल पड़े हवय, साइकिल धर के जाही, अउ वाला हमन के साइकिल संगवारी हो, अउ मोर गाड़ी खड़े है। तो मैं कहत रहे कि अभी तक आप मन व्लॉग ला देखा था तो चैनल सब्सक्राइब कर दो, और मैं मिलता हूँ आप मन नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, और तुमको कुछ बोलना? राम राम। चलो तो मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में। Snatch, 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 snatch.